चाला आया, अगर सचमुच नीन सच्चाई रअदी और नीन मेखा लगदी, तो एंग्है भइयोसिन नीन एंग्है भट्ठा ती काना ती पहिले एंग्है भइयोसिन नीन हसमुख पुंजिया और कोड़े नना धर्मे बाबा, एन एंग्है भइयोसिन सिरा सिका जरूर होओन। तो अउला एंग्है आयंग बाचा की बेटी जरूर कोड़े नने। चले एन असन गच्छकम और बाचन की ए सिरा सिका आयो, अगर एंग्है भइयोस कोड़े मनोस कालोस, तो एम जरूर कालोम असन। तब दवे मोखते मोखते एंग्है भइयोस एंग्है ती एकदम कोड़े मंजस केरस। और एंगा गे तीखा तुक्की की अगर एंग्है चाला आयंग मा रहचा, तो ई दुनिया नू एंग्है भइयोस भी मा रहो बहन। लेकिन ओहरे एंग्है चाला आयंग एंग्है भइयोसिन सचमुच बचबाचकी रई। एंग्है धर्मे बाबा होरमर बआ लगे एंग्है भइयोस बाचस, ए आयो, एन अक्कुन परदिअन केरन, एन मा बछरओन। लेकिन आयो केरा की एंगन बाचा की बेटी नीन गछरआय तो गछरआय बेटी, एंग्है भइयोसिन एन चोदोन। और एंग्है आयो एंग्है भइयोसिन सचमुच बचबाचकी रई, सचमुच बचबाचकी रई। से ले एंग्है भाई बहिन बगर आयो बाबा होरमर मेना, और ई धरम नू नीम एका, ई धरम नू एकोर, चाला आयो सचमुच होरमर गे फल चिओ। इन्ना चाला आयो भक्तइन की कहलन भर मा मिनी, इन्ना चितरंजन की कहलन मा मिनी, इन्ना सुखू बाबा की कहलन मा मिनी, इन्ना होरमर की कहलन मिनी, होरमर की बुद्धिन इन्ना दुख तकलीफ होरमर की मिनी, लेकिन सच्चाई दिल ती नना की तो एरा, और नीम उन्दुल ननोर की बओर की एंग बग्गे चाला आयो सुख मा चिच्चा, तो उन्दुल चाला आयो सुख मा चिओ। एन 2 साल तपस्या नंजकी रहे, तब एंगा गे चाला आयो फल चिच्चा, और एंग्है भइयोसिन एतना सचमुच इच्छा रई, एंग्है भइयोस लक्ष्मण उराँव हके, और एन सचमुच एंग्है चाला आयो बचबाचकी रई, होरमारिन इन्दम बअर की, एन होरमारिन जय धर्म बआ लगदन। जोर से, अच्छा, जोर से।